So basically, I'm not a successful woman, just an average girl. Uh, and I would definitely share my journey with you. And I have a story to tell you that will definitely help a lot of youngsters who have actually chosen some perilous paths for themselves. सो so, uh, तव्हांखे इन इन सभु शयुनि ते ॻाल्हाइण खां अॻु में मां पंहिंजो कंसाइसली बैकग्राउंड ॿुधाईंदी ॿुधाईंदी हलंदसि त जीअं तव्हां में सघ पैदा थी सघे मूंखे आख़िरि ताईं ॿुधी सघो uh, मुंहिंजो बेसिकली तालुक गड़ियासीन तालके जे हिकु नंढिड़े ॻोठ खां आहे झंगल वाहण जंहिंजो नालो आहे अक्सर करे माण्हू शर्मसार थींदा आहिनि पंहिंजे ॻोठ जो नालो खणंदे पर मां प्राउडली जिते किथे बि वेंदी आहियां पंहिंजे ॻोठ जो नालो ज़रूरु खणंदी आहियां ऐं ॿुधाईंदी आहियां सो उतां मुंहिंजो वालिद हिकु उस्तादु आहिनि એ કાફી ઝેડો કરે પેજે ઘર ભાતન સા હોતા નિકતા જમે ઉન પફ્યુ બી મુંજી રસાઈ છડીઓ માસીઓ નાનીઓ ચાચિઓ સબને કે રસાઈ કરે શહેર નીકરી આયા ત જીયા હું લેલા યાની ત મા ઉન કે સઠી કા સઠી તાલીમ દઈ સગન સો જીયા તો તાકે નસીરબા બધાયો તા બેસિકલી બાય એજ્યુકેશન બાય મેડિકલ સાયન્ટિસ્ટ આ સાયન્ટિસ્ટ થા સહાફત જો સફર ઈઓ કી રહેયો સો ધેર ઇઝ અ વેરી સિમ્પલ આન્સર એન્ડ અ રીઝન ટુ ઈટ ધેટ આ વોઝ અ વેરી રિબેલિયસ સ્ટુડન્ટ ડ્યુરિંગ માય

लीमा जॾहिं असांजी तरफ़ उछलाईंदी आहे त असीं उन्हनि खे कैच करण जे बदिरां उन्हनि खे इग्नोर करे निकिता हलिया वेंदा आहियूं इहा शइ असांखे पंहिंजो पवंदी त जॾहिं मौक़ियो अचे थो को मौक़ियो नज़र अचे थो उन खे विञाइणो न आहे यूनिवर्सिटी डेज़ जी आउं कई ऐं क्विकली तव्हांखे ॿुधाईंदसि बि त मुंहिंजो कीअं सहाफ़त जी तरफ़ आयासीं तव्हांखे इहो मां यकीन ॿुधाईंदसि थोरो मूंसां पेरेंट्स इंटरेक्ट कंदा आहिनि त छा हुननि खे पंहिंजी पंहिंजी नियाणियुनि खे जेको आहे जर्नलिज़म जहिड़े शोभे में मोकिलणु खपे या न स्पेशली रीजनल मीडिया सां जेका जेकी रीजनल मीडिया आहे असांजो जंहिंमें मुख़्तलिफ़ टॉप सिंधी चैनल्स अचनि था अक्सर ऐं ॾिठो आहे त नियाणियूं हुजनि या उन्हनि जा वालदेन हुजनि हू कतराइनि था हू शुरूआती मरलनि में सोचनि था त न हिकु त जर्नलिज़म मोकिलण खां नियाणियुनि खे हू कतराइनि था ऐं सैकेंडली त हू ॾाढो ई कंपेरिज़न बि कनि था रीजनल मीडिया ऐं नेशनल मीडिया में जेकॾहिं तव्हां हिकु सिंधी फ़ैमिली सां तालुक़ु रखो था त मुंहिंजे ख़्याल में असां सभिनी सिंधी नौजवाननि जी इहा ज़िमेदारी हुजे थी त पंहिंजी कम्यूनिटी खे पेबैक कयूं मुंहिंजे प्रोग्राम्स ऐं ॿ प्रोग्राम्स कयां पई जंहिंमें हिकु प्रोग्राम एनालिसिस बेस्ड आहे ॿियो प्रोग्राम मुंहिंजे दिलि जे तमामु वेझो आहे जंहिंमें ऐं नौजवाननि जी ॻाल्हि कयां थी हुननि जा जेके बि समूरा मसइला हुजनि था ऐं गॾोगॾु रेप सेक्शुअल वायलेंस चाइल्ड अब्यूज़ जहिड़ा मसइला मेंटल हेल्थ स्ट्रैस त तमामु घणी आउं ॻाल्हि कयां थी उन्हनि खे हाईलाइट कयां थी सो बेसिक कमिंग बैक टू माई टॉपिक या जेके शयूं सोचे आई आहियां उन्हनि खे तव्हांजे अॻियां रखंदसि त आऊं छो जॉइन कई आई वॉज़ रिबेलियस स्टूडेंट ऐं उनखां अलावा छोकिरिन खे सहाफ़त जहिड़े शोबे में त परते ॻाल्हि आहे पर जेकॾहिं असां थोरो इनजी प्राइमरी लेवल ते हलिया वञूं त वी हैव सीन अ वेरी वियर्ड एंड नेगेटिव माइंडसेट बिहाइंड इट त असां ख़ासि करे मां इहो बि मूंखे तमामु अफ़सोसु थींदो आहे त कचे जे इलाइक़नि में असीं ॾिसूं था बहराणनि में उते अ जीअं मुंहिंजे वाल जिदो जहद कई मुंहिंजे लाइ या त हुननि खे जिदो जहद करे जहिड़ो करे पंहिंजे ॿारनि जे सुठे मुस्तक़बिल जे लाइ निकिरणो पवे थो या हुते जेके छोकिरियूं हुजनि थियूं ॿारड़ियूं हुजनि थियूं या थोरी ॿार बि हुजनि था त हू तालीम जहिड़े हिकु सुठी नहमत खां महिरूम रहिजी वञनि था जंहिं पोयां गुरबत जहिड़ो फैक्टर त ज़रूरु आहे पर उन्हीसा गडो गद गर एक माइंडसेट एग्जिस्ट करे थो इन जो नंडरो मिसाल म तवा थी त अक्सर करे सुठियुनि फैमिलीस में बि आउं ॾिठो आहे त हू पंहिंजी नियाणियुनि खे सपोर्ट करण खां कतराइनि था ऐं जॾहिं सपोट कनि था त तव्हांखे माहिन जहिड़ियूं जेको जे आहे उभरंदड़ सितारा नज़र अचनि था जेके कीअं की महिनत करे अॻिते निकिरी अचनि था कुझु न कुझु पंहिंजी ज़िंदगी में तबदीली आणण जे लाइ जीअं हू पढ़ाए रही आहे ऐं सेकेंड्ड्डली मैडम बि तमामु स्किल्स ते सुठी रोशनी विधी अहिड़ियूं औरतूं साम्हूं अचनि थियूं जेके वूमेन एम्पावरमेंट जी ॻाल्हि कनि थियूं जेके चवनि थियूं त मइशत खे औरतुनि जी नियाणियुनि जी केतिरी ज़रूरत आहे

वठनि थियूं हाणे नंढड़ो मिसाल हिन जो ॾींदसि त फॉर एक्ज़ाम्पल असां कॾहिं वेहंदा आहियूं पंहिंजे ड्रॉइंग रूम में कुझु दोस्तनि महिमाननि सां गॾु त हिकु असीं ॾिसंदा आहियूं को सोट मासाथ या कोई बि फ़ोन इस्तेमालु करणु जेको आहे शुरू थी वेंदो आहे ऐं असां चवंदा आहियूं त यार मां वेठो आहियां कमरे में ऐं हीउ मूंसां ॻाल्हाए कोन त फ़ोन इस्तेमालु करणु शुरू थी वियो आहे हाणे ॾिसो असां उहा शइ पंहिंजी ज़ातियात ते वठूं था हालांकी हू जेकॾहिं फोन खे ॾिसी करे मुस्कुराए बि अथव त देट इज़ हिस थिंग माइंड बी लाफिंग एट अ मीन ॾिसो तव्हां ॾिसो इनजी हिकिड़ी इन बारीक़ पन खे या इन माइंडसेट खे जंहिंखे मां मनफ़ी चवंदसि त असां उनखे पंहिंजी ज़ातियाते वठूं था सिमिलरली असां जेकॾहिं कुझु फैमिलीसि पंहिंजे नियाणियुनि जे लाइ या ओवरऑल अगरि कंहिं शोबे में मोकिलणु चाहिनि था त हू कुझु अफ़वाहूं ॿुधनि था यार मीडिआ में त हीअं थींदो आहे ऐं फ़लाणे शोबे में मेडिसन में मोकिलियूं मेडिसन में त जेको आहे हुनखे नाइट ड्यूटी करिणी पवंदी त वी आर एक्चुली टेकिंग एवरीथिंग पर्सनली So, those parents who are basically not supporting their women, their daughters, their wives, or their mothers, they need to change their mindset. पर उन खां वधीक माइंड सेट जी ॻाल्हि आहे पोइ तव्हां केतिरा बि ग़रीब हुजो छा बि कयो तव्हां पंहिंजी नियाणी या पंहिंजे ॿार खे या पुट खे या धीअ खे ज़रूरु बि मोकिलींदा गुरबत जहिड़ियूं शयूं त बिल्कुलु ऐं इहे वैलिड शयूं आहिनि अॼुकल्ह जे दौर में तइलीम महांगी बि थी वञे पई पर मां या तव्हां असां मिली करे मुआशिरो ठाहियूं था छा असां उन्हनि औरतुनि जे लाइ उन्हनि नियाणियुनि जे लाइ उन्हनि नौजवाननि जे लाइ उन्हनि ॿारनि जे लाइ मिली करे आवाज़ु उथारियूं था सो अहिड़ा प्लेटफॉर्म हुजनि था जिते ज़ाहिरा अगरि कंहिं यंगस्टर खे मौक़ो मिले थो त हू विञाए न ऐं जीअं त पंहिंजे ऐं थोरे एजुकेशनल कैरियर जी ॻाल्हि कयां त ऐं करंटली मास्टर्स बि करे रही आहियां जिनेटिक्स में छो त मूंखे शौक़ु आहे त जींस खे एडिट कजे छा ख़बर असांजे मुआशिरे में जींस एडिट करण सां को इनक़ाबु अची वञे ऐं आख़िरि में मां इहो ई चवणु चाहींदसि त मौक़ियो न विञायो जेकॾहिं मौक़ो विञाईंदव त खोड़ शयूं निकिरी वेंदियूं ऐं मूंखे त ॿी ॻाल्हि बि यादि अची रही आहे त जीअं त मुंहिंजो तालुक़ु रिसर्च सां आहे त टे रिसर्च पेपर्स बि मुंहिंजा पब्लिश थी चुका आहिनि ॿ हज़ार वीह खां ऐं सहाफ़ जे शोबे खां सां लाॻापियल आहियां ऐं जेकॾहिं तव्हां पंहिंजनि नियाणियुनि खे अॻिते करणु चाहियो था बिल्कुलु चैलेंजेस आहिनि जर्नलिज़म जहिड़े शोबे में पर पंहिंजनि नियाणियुनि खे रोकियो न जेकॾहिं उन्हनि खे सपोर्ट कंदव त हू तव्हांजो फ़ख्रु बणिजी सघजनि थियूं ऐं मूंखे पूरी उमेदु आहे त हिते जेके बि अगरि अहिड़ा पेरेंट्स वेठल आहिनि वालदेन आहिनि जेके सोचनि था त उन्हनि खे अहिड़नि शोभनि में मोकिलिजे या न त सोचियो न हीउ शोबो अहिड़ो आहे जंहिंमें शुरूआती मर मरहलनि में थोरो पैसो घटि हूंदो आहे पर ही पैशन जेकॾहिं आहे तव्हां वटि त तव्हां जर्नलिज़म जहिड़े शोभे खे आख़िरि ताईं न छॾींदव ऐं जेंसि ताईं तव्हां उन्हनि था तव्हांखे भली को रोके बि छो त सचु ॻाल्हाइण जे करे सहाफ़ ई सचु ॻाल्हाए थो सिर्फ़ु उनखे ई रजिस्टेंस या ॾुखियाईनि जो साम्हूं कोन्ह करणो पवंदो आहे उहो त हिकु आम माण्हू बि जेको ड्रॉइंग रूम में वेठो आहे पंहिंजे माइट मिट खे सचु थो चवे त हुन ते हिकु वॾो रिएक्शन अची वेंदो आहे सो so, ड्रिॼण इन हवाले सां न आहे त सुभाणे तव्हांजी सेफ्टी वॾो अफेक्टेड थींदी जे तव्हां पंहिंजी नियाणियुनि खे पंहिंजे ॿारनि खे सहाफ़त ख़ासि करे नियाणीनि आई वुड एम्फोसाइज़ देट अगरि मोकिलणु चाहियो था त ज़रूरु मोकिलियो सहाफ़त तमामु बहितरीनु शोबो आहे ख़ासि करे मुंहिंजो बि मकसद यो ही होयो तो डिसकरेजमेंट आयउने खान अलावा तंज तमामु थींदो ईंदो हुयो यूनिवर्सिटी में जॾहिं आउं रिसर्च पेपर्स ते कमु करे रही हुयसि हिकु डॉक्टर जी अंडर अंडर द सुपरविज़न ऑफ अ वेरी सीनियर रिसर्चर ओवर देर हिकु प्राइवेट यूनिवर्सिटी में त उते मूंखे पंहिंजे कोलीग्स बि जेको आहे ॾाढो रोकियो त लाए तूं फलाणे कम में जेको आहे छो हथु विधो आहे नालो उअं ई कोन ईंदो ख़ौम खां सर जेको आहे तोखां क्वालिटेटिव क्वांटिटेटिव रिसर्च तोखे लॻाए छॾियो आहे सो देट वॉस एन ऑपॉचुनिटी फॉर मी ऐं मुंहिंजे लाइ उहा हिकु ऑपॉचुनिटी हुन खां बाद में ख़ैरु मुंहिंजे पेरेंट्स खे बि एतिरो आइडिया कोन्ह हुयो उन्हनि खे मां ॾेखारियसि त की इंटरनेशनल पेपर में मुंहिंजो नालो आयो आहे राति जो मां पंहिंजी वालदा खे वञी अम्मी खे ॾेखारियो त हीउ ॾिसो हिकु इंटरनेशनल जर्नल रिसर्च जर्नल आहे मुंहिंजो नालो आहे ऐं प्रिस्टेटिक एडिनो कार्सिनोमा ते कमु कयो हुयो सो ख़ैरु उहो उन्हनि खे बि एतिरो अंदाज़ो न हुयो त हा लैला हे त तुंहिंजो हिन में नालो अची वियो कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे सो पंहिंजी मनता जे त चाहियो था जेकॾहिं त तव्हांखे हौसला शिकनी ऐं तंज़ जे आॾो गूंगो थियणो पवंदो हीअ उहे माहिन जीअं ॻाल्हि कई त तव्हांखे तव्हांजो तव्हांजी जेकी पहचान आहे उहो तव्हांजो कमु आहे तव्हांजो कमु तव्हांजे लाइ ॻाल्हाईंदो आहे बाक़ी तज़ ताना माण्हू त इहे चवंदा रहंदा बराए महिरबानी तव्हां सभिनी खां ऐं हथ जोड़े या गुज़ारिश कंदसि त जेकॾहिं तव्हां जूं न्याणियूं अॻिते निकिरणु चाहिनि थियूं त बराए महिरबानी हुननि खे सपोर्ट कयो थैंक्यू वेरी मच अच्छा नसीरबाग स्टार्टिंग में ॻाल्हि कई हुई त मां कुझु तालीमी इदारनि सां बि लाॻापियल हुयसि मूंखां शायदि उहो मिस थी वियो ऐं हिकिड़ी अनाउंसमेंट जस्ट मूंखे करिणी हुई त कुझु उन्हनि स्टूडेंट्स खे बि हेल्प कंदी आहियां आई वॉज़ असोसिएटिड विद द प्राइवेट कोचिंग अकेडमी डोमिनो इंग्लिश लर्निंग एंड कोचिंग सेंटर एंड अलॉंग विद देट आई वॉज़ ऑल्सो अफिलिएटिड विद ब्रिटिश काउंसिल जिते एस अ वी एस आई कमु कयो हुयो ऐं आई हैव फ्री स्पीकिंग सेशन जिते मां स्टूडेंट्स जी काउंसलिंग बि कंदी आहियां थोरा सारा अहिड़ा यूनिवर्सिटी स्टूडेंट्स आहिनि जेके भुली थींदा आहिनि यूनिवर्सिटीज़ में काफ़ी कॉलिग्स एंड प्रोफेसर्स करना कह सो दे कैन हैव एंड कॉन्टेक्ट मी ऑन फेसबुक आई हैव फ्री काउंसलिंग सैशन जिते अस फ्री स्पींग कं जैमें उनकी पर्सनैलिटी डेवेलपमेंट है